देखी भैया कौनो औरत अपना मनसेधु से कहा था कि अप्रैल के महीना बा और 14 अप्रैल बाबा साहब के जयंती आवे वाला बा। यही में अपना पति से कहा था कि अब के हमके पंचशील वाली साड़ी ले आती है ये राजा जी। और कैसे कहा था सड़िया पहिनब न दूसर कलर सैया जी, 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 पंचशील वाली लई है हमार सैया जी, पंचशील वाली लई जाहो जाहो हमार सैया जी, पंचशील वाली लई हमार सैया जी, पंचशील वाली लई। और कहा था भैया दिल में खुशी बाटे हमारा अपार सैया जी, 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 पंचशील वाली लई है हमार सैया जी, पंचशील वाली लई हमार सैया जी, पंचशील वाली लई हमार सैया जी, पंचशील वाली लई। जय हो जय हो। जय भीम। और भैया औरतिया कहा था पति से, जब कहा था तो कहा था रे कहिला तो हमारा के लागेला तू डांटे, लागेला तो डांटे हो, लागेला तो डांटे, लागेला तो डांटे हो, लागेला तो डांटे। और ये राजा जी भीम के जयंती बस कुछ दिन बाटे, कुछ दिन बाटे हो, कुछ दिन बाटे, कुछ दिन बाटे हो, कुछ दिन बाटे। कहिला तो हमारा के लागेला तू डांटे, भीम के जयंती बस कुछ दिन बाटे। और कहा तारे जेकर हम सब पे बाटे उपकार सैया जी, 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 पंचशील वाली लई है हमार सैया जी, पंचशील वाली लई हमार सैया जी, पंचशील वाली लई हमार सैया जी, पंचशील वाली लई।
सब बहुजन समाज के करोड़ों करोड़ों के बाबा साहब ऐसा अधिकार दिहले बड़े और यही से कहतारी बहुजन के सबसे बड़ा ही है त्योहार बा। और ये राजा हमहू चलाबो साथ हमारो विचार बा। बहुजन के सबसे बड़ा ये है त्योहार बा। हमहू चलाबो अब के हमारो विचार बा। अरे हम तो चलबे करब और के चली हो साथ चल चल कृष्ण देवार सैया जी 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 पंचशील वाली लई है हमार